ওই দেখো मैं आज बना ओए ना तुम्हें मत ओए ना बना पता बना बरोबर करिए मेरे सामने बनाई दिया देखो এটা প্রদীপ মিটি রাখো ওই যে ওরকম বানাইবে একটু একটু করে হইব একদিন হইব না আমি শান্তি পাইলো একটুটা ওরকম মাটাই বানাও ছোট হয়ে ওরকম হইবে देखिए मेहनत देखिए देखो ओइसे ओरকম হইবো हे गुड ये बोले ना सुंदर डालते में तो सुंदर प्रदीप बनाई जैसे আমার থেকেও ভালো বানাই